काबर? भगवान प्रेम के भूखे हे, पूजा के भूखे नहीं। एक संत बड़ा जोरदार बात कहे, भगवान पूजा नहीं चाहता, प्रेम चाहता है। पूजा मत करो, प्रेम करो। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान की पूजा मत करो, भगवान से प्रेम करो। पूजा जरूरी नहीं है। हमन पूजा भर करथन, भगवान से प्रेम नहीं करन। दुनिया वाला के नियम का हे? जतका पूजा करथे तिकर, मंदिर में जाही पूजा करही, प्रेम नहीं करे। प्रेम काकर से करथे? दुनिया वाला ले। हम भगवान से केवल पूजा करथे, भगवान। हाँ? बड़ा सुंदर बात। मान लो पत्नी पति के पूजा करही, मान लो पत्नी अपन घर वाला गोड़ धो के पीही, बिहनिया ले मस्त ओला टीका लगाही, माला पहिनाही, ओकर आरती उतारही, अउ घोलंड के पाँव परही, अउ मया दूसरा संग करही, त ओकर पति खुश रही? मैं तो तोला पूजा करथों, अउ मया दूसरा संग करथों। भक्त के भाव इही बताथे संत, हम भगवान से पूजा करते हैं, भगवान से प्रेम नहीं करते। यदि भगवान की दया पाना है तो पूजा मत करो, पहले प्रेम करो, और बाद में जब प्रेम करने लग जाओगे तब पूजा करो। तब वो पूजा का हो? प्रेम से पूजा हो। बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। ये प्रेम पूजा। तो मन के भाव तभे पूर्ण होथे जब परमात्मा से प्रेम लगन होथे। ओकरे सेती रामायण में कहना है, घर गृहस्थी वाला आदमी ला ज्यादा पूजा पाठ नहीं करना चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय हो। ज्यादा नहीं, ज्यादा आडंबर, थोड़ा से करो, सच्चा करो, अच्छा करो। ज्यादा आडंबर काबर हे? दिन भर तोर मन ह तोर काबू में नहीं रहा। अउ थोड़ा से पूजा करबे त तोर मन एकाग्र रहे, अउ दिन भर नहीं रहा। गृह कारज नाना जंजाला, अउ देह अति दुर्गम सैल विशाला। बड़ा सुंदर सूत्र है रामायण के। पूजा करे गृहस्थी मन, गोस्वामी जी लिखे हैं, रोज सुबह अउ शाम ले प्रभु के नाम, अउ करत रह तोर काम। अतका ह तोर जीवन ल तारे बर काफी। नहा खोर के आ, तीन ठन अगरबत्ती जला, अउ देवता कुरिया जा। अरे देवता कुरिया नहीं हे, फोटो ठेसे होगे नहीं, ओकर कर जा, आरती उतार के खोद दे, अउ सच्चा मन से भगवान ल उही निवेदन कर दे, तोर नियम विधि नहीं जानों, तोर दया बनाए रखबे मालिक, बूता काम में जात हों देखे रबे। प्रणाम कर अउ निकल जा। बिहनिया के सच्चा पूजा होगे। बोलो बजरंग बली की जय हो। दिन भर कनिहा टूटउर कमा, अउ का कहि दे, सांझ की दिन भर में मोर से जाने अनजाने में कोई गलती होइस होही, क्षमा करबे, तोर दया बनाए रखबे। अतका कहूँ सुबह शाम कहि दे, ओकर बाद पूजा करे के जरूरत नहीं है। बोलो भागवत भगवान की जय हो। ये मैं नहीं कहत, रामायण कहत। सच्चा पूजा कतका होथे? अजी एक घड़ी, आधो घड़ी, पुनि आधो की आधो, तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के कटै कोटि अपराध। गरीब नवाज पूजा केवल 20 रुपया में होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। देख, 20 रुपया में पूजा पूरा सामान। त त 20 रुपया में पूरा सामान कइसे आही? पूरा सामान ले बर तो अब्बड़ लिस्ट लिखे रथे महाराज, पूजा पाठ के विधि विधान। 20 रुपया के पूरा पूजा सामान, 20 रुपया में का आथे? नरियर, गुलाल अउ अगरबत्ती। 15 रुपया के नरियर, 3 रुपया के अगरबत्ती, 2 रुपया के गुलाल, होगे 20 रुपया पूजा के सामान। अब ये तीनों ला पूजा के पूरा सामान कइसे कहे गे? पूजा के पूरा सामान ये तीन चीज कइसे हो? त पूजा करे के कोई भी देवता के चार विधि मेन हे। पंडित पूजा करे या संसार के कोई व्यक्ति पूजा करे, किसी भी देवता के पूजा करे के चार विधि मेन हे। ओ पार तोर कर पइसा हे, त ओरियात रह सामान ला। पहला विधि स्नान, दूसरा विधि तिलक, तीसरा विधि भोग, चौथा विधि आरती। पूजा के चार विधि। वेद के कहना हे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। त तें नरियर, गुलाल, अगरबत्ती धरे हस ना, त पूरा सामान हे तोर कर पूजा के। पानी राह चलते मिल जाही, जल से स्नान करवा दे, पहला विधि होगे। गुलाल धरे हे, तेल लगा दे, चंदन, दूसरा विधि होगे। ओकर बाद आथे भोग, नरियर ला चढ़ा दे, भोग लग गे भगवान। तीन विधि पूरा, आखिरी विधि हे आरती। त अगरबत्ती धरे हस, तीली लगा, आरती उतार के खोंच दे, अब भगवान के शरण लग जा, तोर पूरा पूजा होगे। बोलो भागवत भगवान जय हो। बड़ा सुंदर सरल भाव से कहत हे संत मन, मन हे चंगा, कठौती में गंगा। मन ला पहिली साफ कर, भगवान ला खोजे के जरूरत नहीं हे। तें जे कर बइठे तिही कर भगवान। भगवान कहाँ हे कबे, त भुगत जबे। अब माने के चालू करबे, ओकर दया होही, पा तक जबे। तें जे कर बइठारबे तिही कर हे भगवान। न मंदिर में नहीं हे, न मस्जिद में नहीं हे, न देवालय में नहीं हे। भगवान खुद कहाथे, मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास। मुझे कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे। मुझे कहाँ ढूंढे पगले,